संझा के बेरा हे संगवारी हो, देख सकत हो, मैं हव मोर मइके म, अउ घर के सामने म आहे पॉपकॉर्न वाले। ये आय मोर बहिनी के देवर, जो कि मोर बहिनी तो आगे पहिली के, त लइका ला मिले बर जो हे आहे। अउ देख सकत हो, ओह पॉपकॉर्न ले बर गे हे, त मम्मी कथे कि मैं लेके आत हों, अइसे कहिके फिर मम्मी ह गिस हवे सब कोई बर। बढ़िया गरम गरम पॉपकॉर्न जे हे न, तुरंत ही फोड़त हवे, तुरंत ही निकालत हे। त देखो, मम्मी ह भी गिस हवे, लेके आइस हवे संगवारी हो। अउ ए करा बाबू ला देख सकत हो, यानी कि मोर बहिन बेटा ला खाए बर एकदम खुश हे पॉपकॉर्न। त चलो, हमन एंजॉय करथन गरम गरम पॉपकॉर्न। अउ आज के ब्लॉग बहुत मजा आही आप मन ला, आखिरी तक के जरूर से बने रहो। थोड़ा से मौसम के कारण ना आवाज़ थोड़ा से परेशानी होही आप मन ला, या समझ नहीं आई थोड़ा बहुत, आप मन मोला क्षमा करहू। अउ अपन मया दुलार ला वइसने ही बना के रखहू। त ये देख सकत हो संगवारी हो, एकर बाद ना लइका मन पूरा बिछ बुछा के एक कर दे रिहिस हवे बेड म। त बेड बेडशीट ला पूरा चेंज वेंज करे हन। ओकर बाद के मैं आप मन ला वीडियो दिखात हूँ। अउ ओकर बाद हमन जाबो घूमे बर, त जरूर से बने रहो। त ये देखो, मोर बहिनी ह करत हवे बेड बेडशीट ला चेंज, अउ ओकर बाद फिर हमन होबो तैयार अउ जाबो घूमे बर। अभी 4, 4:30 बजे के आसपास के समय हवय। त ये देखो संगवारी हो, बढ़िया से होगे बेडशीट ह चेंज। लइका मन रहिथे त बिक्कट गंदा होथे। त चलो, मैं मिलत हूँ आप मन से सीधा तैयार वैयार होए के बाद। जय जोहार संगवारी हो, नमस्कार, जय छत्तीसगढ़। स्वागत है आप सबके आपके अपन यूट्यूब चैनल सीजी बहू ममता में। अभी संझा के बेरा है संगवारी हो, अउ मैं अपन ब्लॉग अभी से शुरू करत हूँ। जैसे कि आप मन देखो, एकर पहली पॉपकॉर्न, त बस घर के सामने आए रिहिसे पॉपकॉर्न वाले, त माँ ह ले दिसे, त हमन अभी सब कोई खाहन पॉपकॉर्न। ओकर बाद मोर बहिनी लगे साफ सफाई म, त पूरा बेड में लइका मन खावा के बिछ दे रिहिस हवे, त बस ओला साफ वाफ करत हे, बेड बेडशीट बदलत हे। त अभी चाय वाय भी हमर मन के हो गे हे, मतलब शाम के नाश्ता, चाय वाय सब चीज़ हो गे हे। त मैं कहेंव कि ब्लॉग ला भी शुरू कर देथंव, आप मन से जे हे बात भी कर लेथंव, अइसे कहिके। त लइका मन के मस्ती एकरा जारी हे, अउ थोड़ा से सही नहीं आत हे, अइसे लगत हे मोला वीडियो हे, पर देखथंव जैसे भी आत हे, पता नहीं का सेटिंग का हो गे, कैसे हो गे। त चलो फिर जो भी होही ब्लॉग में आप मन ला देखे ल मिलही। त चलो फिर मिलथंव थोड़ा देर बाद। त लइका मन ह भी रेडी हो गे संगवारी हो। त मैं ह बाबू के कपड़ा ला बदलहूँ, काबर वो खेलत हवय, अउ खेलत खेलत देख सकथो आप मन ह बिकट जे हे गंदा हो जथे। अउ एकरा देख सकथो झाड़ू वाड़ू भी लगात हे मोर बहिनी, ओकर बाद वहू हो जही तैयार। अउ एकरा काव्या ह देख सकथो कैसे करत हे तेला। जिद करत हे कि घूमे ल जाओ मम्मी, घूमे ल जाओ कहिके, त कहाँ घूमे ल जाओ कहाथे, समझ नहीं आत हे। ओकर मौसी कहि दे रहिसे कि इति घुमा के लाहूँ तुमन ला कहिके, तब कहाथे कि घूमे ल जाओ कहिके। त देखथन का प्लान जमथे। वैसे अभी शाम भी हो गे, बर्तन वर्तन भी धोत हे मोर बहिनी ह, अउ शायद नल भी आने वाला है। त फिर देखथन का प्लान होथे तेला। अउ ए ह एकदम घुमिया बैठे, काबर कि एकर कोई संगवारी आसपास में नहीं है, काकरो साथ नहीं खेलत हे ह। त चलो फिर देखथन जो भी होथे तेला। अउ बढ़िया घर साफ वाफ होगे। मैं ह बैठे हूँ, वीडियो बनात हूँ, बहिनी मन करत, यही फायदा होथे है ना मइके आए के। त चलो फिर। त एकरा देख सकथो संगवारी हो, मोर बहिनी करत हे बर्तन वर्तन ला खाली। कहाथे कि हमन ह अब थोड़ा टहले बर जाबो ना, त थोड़ा आधा घंटा तो लगही, त बर्तन वर्तन सब कुछ ला साफ करके जाथन, ताकि पानी आही नल ह, त मम्मी ह पाइप के द्वारा बस भर सके। त पाइप में ही डालना है संगवारी हो, कोई दिक्कत वाली बात नहीं है। त मम्मी वतका कर लेथे, अउ थोड़ा बहुत हाथ पैर चलना भी चाहिए करके हमन मम्मी ला थोड़ा बहुत जो एक्सरसाइज हो जाए, अइसे करके कराथे। ज़्यादा कुछ नहीं कराए, बाकी बस बैठे बैठे वाला काम थोड़ा बहुत ही, सब्जी काटना जैसे, वो सब चीज़ दे देथे। हाँ, मैं देखे रहूँ। त चलो संगवारी हो, हमन जात हन घूमे बर, अउ लेके चलथों, अगर हो सके त वीडियो करहूँ, दिखाहूँ आप मन ला गाँव के नज़ारा ला, अउ नहीं हो सके त, काबर के अंधेरा भी हो गया, अगर अच्छा से आही त जरूर से आप मन ला दिखाहूँ। त सब कोई हो गए तैयार, लइका वइका मन ह, चलो फिर निकलथन अभी, ठीक है। त ये देखो संगवारी हो, काम करत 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 सांझ हो गे, अउ पता ही नहीं चले। देख सकथव आप मन ह, जो गली लाइट हे वहू ह जल गे हे, मतलब शाम हो गे हवे। अउ हमन ह बस अभी इही करा घर एकदम रोडे रोड हे संगवारी हो। मोर भाई भी हवय, वहू ह हमन ला देखत हे, त बस हमन इही करा टहले बर निकले हन। ओ कहाथे कि सांझ कन काबर जात हो तुमन ह, काली जुआर चल दुहू, अइसे कहिके। त फिर लइका मन के जिद बहुत ज़्यादा रहिसे, अउ काव्या मन ला तो एक बार बोल देस ना, वो चीज़ ला करना ही करना है। बहुत सुंदर हे, बहुत ज़्यादा जगह हे, बहुत ज़्यादा स्पेस हे। आगे तक मैं आप मन ला लेके नहीं गे हूँ। अउ बहुत सारा घर भी बन गे संगवारी हो भाठा मन में, देख सकथो आप मन। अउ ये पूरा स्कूल हे, पंचायत हे, ये सब चीज़ हवे। काफ़ी समय बाद महूँ आत हूँ, बहुत कुछ बदले बदले लगत हवे, अउ अच्छा भी लगत हवे देख के कि बहुत समय बाद मैं ह आ हूँ। त ये देखो संगवारी हो, हमन निकल गे हन हमर मइके के सैर करे बर। अउ ये वो स्कूल है जिहाँ मैं यहाँ पढ़े हवं। अउ वैसे तो मैं राजनांदगांव पढ़त रहूँ, पर यहाँ भी पढ़े हूँ सरकारी स्कूल में कुछ समय तक के। त अउ ए गैया मन ह अपन अपन घर जावत संगवारी हो। त ये वाले जो दृश्य है, ये वाले जो नज़ारा है ना, सच में एकदम सुंदर लगथे। मोला अतेक पसंद है कि पूछो मत। शाम ढलथे, ये जब गैया मन अपन घर जाथे, वो वाले वीडियो जब मोर मोबाइल में कैप्चर होथे ना, मोला अंदर से बहुत ज़्यादा खुशी मिलथे। त देख सकथव आप मन ह, कैसे बढ़िया लगत हवे, लाइट जलत हे, साथ में गैया मन के आँख के भी लाइट एकदम सुंदर जलत हे, इसे लगत हे, है ना। त हमन ह बस साइड में खड़ा हो गए हन अउ मैं ह वीडियो लेत हूँ। मोला बहुत ज़्यादा, बहुत झन के रिक्वेस्ट रहिस कि दीदी ते मैके जाथस, अउ मोर खास करके जो मैके वाले मोर सब्सक्राइबर है ना, मोर मतलब संगवारी मन हे, ओमन ह कि वहाँ के भी वीडियो ते कैप्चर करबे, अइसे कहिके। ते देख सकथव, हमन अतकी दूरिहा तक आहन, थोड़ा ही दूर, अउ ओकर बाद हमन ह फिर यहाँ से वापस हो गेन। लइका मन ह अभी कहथे कि अंधियार होथे, चल मम्मी जाबो, अइसे कहिके। ते देखो संगवारी हो, कतेक सुंदर लागत हे नज़ारा। अउ एकर बाद मैं आप मन ला ना बढ़िया से उजाला में दोपहर के समय में ए तरफ आके अउ दिखाहूँ कि कतना सुंदर ए तरफ के दृश्य है, बहुत प्यारा लगथे। त ये देखो संगवारी हो, अब हमन होवत हन रिटर्न। ये आप मन ला घुमा देत हूँ एक बार कैमरा, वो दिखा देत हूँ। एकर बाद हमन ह अब चलत हवन वापस त घर। त संगवारी हो, हमन आ गे हन घूम के, अउ ज़्यादा दूरिहा तो नहीं गे रहेन, बस स्कूल तक के गे रहेन। ओकर बाद फिर वहीं से वापस हो गेन। अंधेरा ज़्यादा हो गे रहिस हे अउ वीडियो भी ठीक से नहीं आत रहिस हे। त मैं कहथूँ कि कोई मतलब नहीं है, काबर कि वीडियो करे बर ही गे हन, दिखाए बर आप मन ला, त कुछ अच्छा से नहीं हो सकिस। त चलो फिर वापस कहिके मोर बहिनी कथे, हमन आप वापस आ गेन। अउ अभी हाथ मुंह धो के गे रहेन जस्ट, फिर अभी दिया बाती के भी समय हो गए, सांझ हो गए, त होवत हे दिया बाती। अउ ए वो रूम हरे, जब शादी के पहले ना मैं रूम में रहत रहूँ। अउ अभी फिलहाल घर तो बड़े संगवारी हो, अउ रहवैया बहुत जन कम हे, त हमन नया वाला घर बने वही ही रहिथन। ए तरफ रूम पूरा खाली है, कोई भी नहीं रहे, बस पापा वो बैठक है ना पुराना वाले, वो में ही रहिथे। त ये दे दिया बाती होथे, चलो आप मन ला दिखाता हूँ मैं बैक कैमरा से हमर मंदिर ला, मैके के, जो कि बहुत पुराना है, बहुत दिन से। त ए देखो संगवारी हो, एकरा मोर बहिनी ह दिया बाती कर देथे अउ मंदिर ला मैं आप मन ला दिखात हूँ। ये मंदिर बहुत दिन के जो है मोर भाई ही बनाए रहिस हे, वो बहुत छोटे रहिस तब से ओला बहुत ज़्यादा जो है शौक रहिस ये सब चीज़ के, अउ वो बहुत टाइम से ये सब ला करथे। शायद तक के मोला याद भी नहीं संगवारी हो, हमर मन से बड़े भाई ह, अउ वो ही एला बढ़िया से बनाए रहिस हवे। पापा बस बतात गिस हे, अउ वो वैसे डिजाइन कर करके वो बनाए रहिस हे मंदिर ला। त काफ़ी पुराना है, लगभग 15 साल से भी ज़्यादा हो गए हे मंदिर ला। त बहुत अच्छा लगथे संगवारी हो, देख के बहुत ज़्यादा खुशी मिलथे। अउ एकरा बढ़िया से दिया बाती जे कर देथे। पापा ह पहली तो बहुत ज़्यादा पूजा पाठ में ये रहा है, पर अब जब से ओकर एक्सीडेंट हो हे ना, अउ पैर से जब से बहुत ज़्यादा परेशानी हो गई है, बहुत ज़्यादा चल फिर नहीं कर सके, अउ सर में भी ओकर ऑपरेशन होए, त ओकर वजह से वो बस शांत रहिथे, एक जगह बैठे रहिथे, ऐसे रहिथे, बस ड्यूटी आथे जाथे, बहुत कम ही बात करथे संगवारी हो। तेकर कारण से अब पूजा पाठ कहीं चीज़ में ध्यान नहीं देवय पापा ह, बस शांति से रहे रहिथे। अउ देख सकथव आप मन ह, एकरा मोर बहिनी ह बढ़िया से दिया बाती करत हवय। त बहुत अच्छा लगथे शाम के समय, जैसे कि दिया बाती होथे, त बहुत, मतलब, घर में एक अलग ही लगथे, है ना, मोला तो लगथे, वैसे हर कोई ला लगत होही। त देख सकथव संगवारी हो, एकरा बढ़िया से मस्त दिया बाती होगे। अउ ये देखव, मैं आप मन ला रूम ला भी दिखावत हव। ये लइका मन ह कुरकुरे लेके आए, तेला खाए म मगन हवय। अउ यहू तरफ पूरा घर ह, ये तरफ के पूरा रूम मन खाली रहिथे संगवारी हो। अब ये तरफ कोई भी नहीं रहय, हमू मन भी अभी ये तरफ नहीं आत हन। त एकर तुलसी माता हे, त ओकर अभी आके दिया विया जला के आरती कर देथे शाम कन के। ओकर बाद मैं भी ह कर दूँ, काबर कि मोर तो आदत हे सुबह शाम आरती करे के। शाम को तो पक्का, सुबह सुबह तो कभी भी ये हो जाथे कि देरी हो गया, कहीं हो गया, त अगरबत्ती जला दे, पर शाम कन के आरती तो जरूरी हे, मैं जरूर से कर। त चलो संगवारी हो, अब करथन खाना पीना के तैयारी। तब ये देखो, मोर बहिनी करत हे खाना पीना के तैयारी, ये आय किचन। त चलो फिर का बनने वाला है आज देखथन। अउ सब्जी बहुत सारा रखा है सुबह के, अउ अभी भी दाल चढ़ात हे, फिर भात रोटी ये सब चीज़ तो बनना ही है, है ना। तब चलो फिर मिलता हूँ आप मन से, या फिर देखता हूँ का बनथे तेला आप मन ला फिर दिखाता हूँ। त संगवारी हो, एकर होत हे अब खाना पीना के तैयारी। अब ये व्लॉग ह वैसे भी काफ़ी लंबा हो गए, त आगे मैं अउ लेके नहीं जाऊँ। त एकर चावल वावल भी नहीं चलत हवे, अउ बस अब खाना पीना बनी। त चलो संगवारी हो, ये व्लॉग होथे एकर खत्म। मिलता हूँ आप मन से जल्दी एक नया व्लॉग के।